भोजपुरी एल्बम में परचम लहरावला के बाद अब भोजपुरी फिल्म में भी परचम लहरावे वाला बारी शिल्पी राघवानी। जी हाँ, रोड़ा सही सुन रहल बानी। शिल्पी राघवानी मूल रूप से बिहार गोपालगंज के रहे वाला हई और शिल्पी राघवानी के जन्म सन 1998 में भई रहे। शिल्पी राघवानी भोजपुरी एल्बम के दुनिया में अनेकों कलाकार जैसे कि खेसारी लाल यादव, पवन सिंह, रितेश पांडे औरी अंकुश राजा जैसन अनेकों कलाकार के साथे काम कइला के बाद अब शिल्पी राघवानी भोजपुरी सिनेमा यानी कि भोजपुरी फिल्म में भी बहुत जल्दी नजर आवे वाला बाड़ी। रोड़ा सभे से एगो मुख्य बात तो बता रहल बानी कि शिल्पी राघवानी अभी तक 4 गो फिल्म के साइन कर चुकल बाड़ी, जौना में पहला फिल्म खेसारी लाल यादव, दूसरा फिल्म अंकुश राजा और तीसरा फिल्म रितेश पांडे और चौथा फिल्म यश मिश्रा के साथ साइन कर चुकल बाड़ी। तो सभे से बता रहल बानी कि शिल्पी राघवानी बहुत जल्दी हीरोइन के तौर पर फिल्म में नजर आवे वाला बाड़ी। इ न्यूज खबर उड़ा सभे के कैसन लागल कमेंट बॉक्स में अपराय जरूर रखें। साथे साथे अगर अभी तक ले भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथे साथे वीडियो के लाइक कर दी और ढेर सारा शेयर कर दी। धन्यवाद।